ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु। थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं कनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। थौंया ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं थौं जितः प्राविधिक रूपं ज्याकुथिपाखें पासा सरानां नं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। हजुर, थौंया झी पाहां मय्जु नि वीरमाया महर्जन, वय्कः एकल महिला, कीर्तिपुर एकल महिलाया अध्यक्ष नं जुयादी, अले छम्ह म्ये हालामि नापनापं छम्ह स्यनामि नं खः। अले वय्कः छम्ह कीर्तिपुर जेसिआइया मेम्बर नं जुयादी धुंकूगु दु। अथे जुयाः थौंया ज्याझ्वलय् थौंया झी पाहां मय्जु वीरमाया महर्जनजु नाप पलख लिपा छिसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ, वय्कःयात छिसं ज्याझ्वलय् लसकुस यायेगु हे जुइ। छितः लसकुस यानाच्वना। वीरमायाजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। सुभाय् दु छितः, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जिगु नां वीरमाया महर्जन खः। जि थ्व बाजंगल वडा नम्बर 7 या, 7 य् च्वनीगु खः। अले जि छगू एकल महिलाया, कीर्तिपुर नगरपालिका एकल महिलाया अध्यक्ष नं जुया खः। अले छगू जि म्ये नं हालाच्वनागु खः। थन दत जि 10-12 वर्ष हे दत म्ये हाला जुयागु खः। अथे नं अले जिगु छगू, जि चाहिँ छगू टिचर नं खः, शिक्षण पेसा। हजुर, गन स्कुलय् अध्यापक छिसं? जि थ्वस्या जिल्ला जिगु स्वयं हे स्कुलय् जुइ धुंकल। हजुर। न्हापा सिसे पहिला न्हापा जि थन चालनाखेल छगू हिमज्योति प्री प्राइमरी स्कुलय् अन जि 2 वर्ष ति ब्वंका। अनं लिपा जि हानं यलय् सूर्योदय इङ्ग्लिस सेकेन्डरी स्कुलय् अन 2 वर्ष ति ज्या याना। अनं लिपा हानं उज्ज्वल शिशु निकेतन एकेडेमी अन 10 वर्ष तिर हे ज्या याना। अनं लिपा चाहिँ आः चाहिँ थन प्रयास प्री स्कुल चाहिँ कन्टिन्यू जुल का। आः चाहिँ अन प्रयास प्री स्कुलय्। हजुर। हजुर, अले छिगु परिवारय् चाहिँ सु सु दु? जिगु थन परिवारय् जिगु काय् व जि जक का। ए, निम्ह जक जुल। हजुर। अले खास चाहिँ थौंकन्हय् ई चाहिँ छिगु गथे यानाः बिते जुयाच्वंगु दु? आः थ्व कोरोना भाइरस, थ्व कोभिड-19 निसें ला आः थन थाय् लाक छेँय् हे धाःसां ज्यू। छेँय् नं, छेँय् धाःसां नं पनि झीसं मस्तय्त चाहिँ सुथय् बहनी चाहिँ अनलाइन क्लास चाहिँ क्लास कयाच्वनागु दु। अले बाँकी न्हिनय् चाहिँ वहे सुथय् बहनीया लागि, क्लासया लागि प्रिपरेसन यायेमाल। अथे जुयाः दिन बिते जुयाच्वंगु दु का आः चाहिँ। हजुर। हजुर। अले आः छि छम्ह म्ये हालामि नं जुयादिल। हजुर। अले थ्व म्ये हालेगु ख्यलय् चाहिँ गबलें निसें दुथ्याःगु खः? जिगु म्ये हालेगु ला छगू इन्ट्रेस्ट ला जि मचांनिसें खः। जि मचांनिसें म्ये हाला, उबलय् स्कुलबलय् जि विभिन्न कार्यक्रम जुयाच्वनी नि, उबलय् चाहिँ म्ये भाग कायेगु नं यानाच्वना। स्कुलबलय् नं? हजुर, स्कुलबलय् मचांनिसें इन्ट्रेस्ट चाहिँ जितः मचांनिसें म्ये हालेगु इन्ट्रेस्ट दु का। हजुर। अले लिपा आः थ्व झी एसएलसी पास जुल, झी कलेज वन, मला। अन चाहिँ बिचय् हानं जिगु इन्टर, आइएके नं जिगु म्युजिक हे खः का। जिगु सब्जेक्ट नं म्युजिक हे जुल, क्लासिकल म्युजिक। व म्युजिक, अले अनं लिपा चाहिँ ब्याचलरय् चाहिँ, इन्टर चाहिँ बलय् जिगु ब्याहा जुल, ब्याहा जुल, ब्याचलर लेभलय् चाहिँ बिचय् ठ्याक्क ब्रेक जुल। हजुर। म्युजिकय् चाहिँ ब्रेक जुल। अले बाबु नं दत, बाबु दुबलय् चाहिँ अब झी चाहिँ वहे खः, मिसातय्त छेँ पारिवारिक गसिन बन्देज के अरे जुइबलय् जि बिचय् चाहिँ पढाइत कन्टिन्यू याये मफुत। 1-2 वर्ष कन्टिन्यू याये मफुत। उत मचायात हे हुर्के याये, उकियात हे टाइम मछिं जुल। अनं लिपा जि स्कुल नं त्वःता 1-2 वर्ष। वहे अथे, अले लिपा हानं 1-2 वर्ष बाबु हुर्के जूबलय् हानं चाहिँ कन्टिन्यू याना। पढाइ त कन्टिन्यू। पढाइ नं कन्टिन्यू याना। हजुर, धायेबलय् चाहिँ आखिर विषय नं संगीत हे जुल। हजुर। मचांनिसें यःगु विषय नं व हे जूगु कारणं चाहिँ आखिर चाहिँ थ्व ख्यलय् चाहिँ मचांनिसें हे दुथ्याःगु। हजुर, हजुर। हजुर। अले आखिर चाहिँ म्ये हालेगु, थःम्हेस्यां रेकर्डिङ यायेगु पट्टि चाहिँ सुरु चाहिँ गुबलें यानादिया? म्ये न्हापा स्कुलबलय् ला म्ये रेकर्डिङ यायेगु धइगु ला यो मजू, खालि हालेगु गनं प्रोग्रामबलय्, स्कुलं गनं वनीबलय्, प्रोग्राम वनीबलय् म्ये पुसे हाःगुपट्टि व म्ये जक हाल, अथे जक का। अले आः थःम्हेस्यां हे म्ये हालाः, थःम्हेस्यां हे जस्तै कि आः आखन्त हे सुनानं म्ये च्वयाबीपिं, संगीत तयाबीपिं, अले थःम्हें सलं हे व म्ये हालाः रेकर्डिङ यायेगु चाहिँ अले गबलय् व जिगु लिपा थ्व जि 2064 या 65 सालंनिसें चाहिँ जि चाहिँ छेँ अथे याकःचा जुल, मखुला। अले जिगु केहेँ नं चाहिँ आः दिदी चाहिँ यक्व इन्ट्रेस्ट दु, संगीतय्, म्युजिकय् इन्ट्रेस्ट दु। अय्‌जूगुलिं जिं चाहिँ छथाय् ब्वना यंकी, सरयात म्हसीकाबी, अले दिदीत चाहिँ मन भुले याःगु छगू लँ नं दइ, लँपु नं दइ, झीथाय् नं छु धकाः दइ। अले केहेँ नं चाहिँ जितः आः छि थन एकदम नांजाःम्ह कलाकार, संगीतकार, गायक, झी विजय मालाकार सरयाथाय् चाहिँ केहेँ नं ब्वना यंकल। अले जि अन हे वना सरया नाप स्यना, अले सरं नं जितः यक्व ग्वाहालि यानाबिल, थथे याना याउ, अथे याना याउ धयाः ग्वाहालि यानाबिल। अले अन सरया नाप नाप वं वं हे म्ये हालेगु नं सय्‌का, अले सरं हे प्रोग्रामय् गन गन ब्वना यंकाः जुल। अले म्ये रेकर्डिङ यायेगु नं सरं हे ब्वना यंकादिल। हजुर। दकलय् न्हापां चाहिँ छिगु म्ये रेकर्डिङ जूगु पति चाहिँ गुबलय् म्ये रेकर्डिङ जुल? जितः व मिति ला जितः याद मदु, डेट ला याद मदु। जस्तै कि छु म्ये हालादिउ, जस्तै कि छिसं नेपाल भाषाया हे म्ये, नेपाल भाषाया हे म्ये हालादिउ। हजुर। म्ये हालादिउ खः। ए, यानि आखना थ्यंबलय् स्वयेबलय् हजुर। गुगुति म्ये हालादिउ? जिं ला अले जुन चाहिँ 10-12 वटा हे म्ये हाले धुन, तर जिगु चाहिँ एकल म्ये चाहिँ मरु। जिगु ग्रुपय् जक, पासापिं नाप ग्रुपय् जक हाले धुन, नेपाल भाषाय्। यानि थौं चाहिँ पक्का नं आखनी सलं चाहिँ थौं छिसं म्ये नं न्यने ला अवश्य दइ, हजुर, ला। हजुर। व ज्या चाहिँ आखना चाहिँ थौं झी न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त। हजुर। छिसं छु म्ये न्यंकादी, छपु म्ये न्यंकादी सर। हजुर। छगू म्ये जिं नेपाल भाषाया हे म्ये छगू छिकपिन्त न्यंकेत कुतः यानाच्वनागु दु। थ्व म्येया पति रचना जितः ला ल्वःमन ला, थुकिया जितः याद मन्त। अय्‌सां नं पनि उकिया लागि एक क्षमा यानादिसँ। छकूचा जिं न्यंके कुतः याये का नि। जिगु देय् जि तया, जिगु भाय् जि तया, जिगु मांमां भाषा तसकं जि तया। जिगु देय् जि तया, जिगु भाय् जि तया, जिगु मांमां भाषा तसकं जि तया। थःमांमां भाषा मल्हाःसा सुनानं सराबी सुचित ख्वयाच्वंम्ह मांनं। सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु। हजुर। थौं झी मांभाषां हे छिसं खँ ल्हाःसां नं जुल, हजुर। या धाःसा मांभाषां हे छिसं म्ये नं न्यंकादिल। हजुर। यक्व छितः सुभाय् दु। हजुर। अले छिसं थ्व म्ये हालेगु ख्यलय् गन गन भाग कयादी धुन खास? छितः यक्व यक्व सुभाय्, लसकुस यानाच्वना, थ्व क्वेसन न्यनादीगुलिं। थ्व म्ये ला जिं ला यक्व थासय् नं हाला। हजुर। मतलब यक्व प्रोग्रामय् वना म्ये हाला, जस्तै झी प्रज्ञा भवन वना, पर्यटन बोर्डय् वना, झी थाय् थासय् झी थन कीर्तिपुरय् विभिन्न कार्यक्रमय् नं थासय् थासय् म्ये हालाच्वनागु। हजुर, न्हापा चाहिँ थासय् थासय् भाग कयाच्वनागु। हजुर। हजुर, आः छिनाप पलख लिपा झीसं हाकनं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। हजुर। न्यनामि भाजु मय्‌जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज अनलाइनपाखें न्यनाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। थौंया झी मिसा ज्याझ्वलय् थौं जिं पाहां मय्जु नाप खँ ल्हानाच्वनागु दु। वय्कः खः वीरमाया महर्जनजु। वय्कः छम्ह म्ये हालामि नं खः। नकतिनि हे वय्कःया सलं छिसं म्ये न्यनादिल। अथे जुयाः आः हाकनं छिकपिन्त म्ये छपु जिं न्यंके त्यना। छिसं म्ये लिपा हाकनं छिसं भचा हाकःगु दिपाः नं कायेगु जुइ। थुगु भचा हाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। वीरमायाजु। हजुर। न्हाचः छिसं एकदमै बांलाःगु पतिं नं छगू छिगु नेपाल भाषाया पतिं नं म्ये हालादिल। अले छि छम्ह म्ये हालामि नाप नापं कीर्तिपुर एकल महिलाया अध्यक्ष नं जुयादी। धायेबलय् थ्व कीर्तिपुर एकल महिला चाहिँ झीथाय् गय् यानाः गठन जूगु खः, थुकिया विषयलय् छुं हाकनं धयादी ला? हजुर, थुकिया लागि आकन्त सुभाय्। थ्व एकल महिला धइगु हे छगू शब्द हे भाःत मदये धुंकाः जुल, मला। अले झी थ्व एकल महिला धाल लाय्‌के मनूतय्‌सं गय् बिचाः दु धाःसा, भाःत मदुपिन्त जक एकल धाइ धइगु मनूतय् छगू अझै सोच दु, तर व चाहिँ मखु। एकल महिला धाइगु 35 वर्ष नाघे जुइ धुंकूपिं, ब्याहा मयासें च्वनाच्वंपिं झी मिसा तःकेत जुल। अथे ब्याहा यानाः डिभोर्स यानाः थःछेँ च्वनाच्वंपिं झी मिसापिं जुल। इपिं दक्वसित नं झीसं एकल महिला धाइ का। तर एकल महिलायात ला आः वयाः झीसं एकल महिला धयाच्वन। न्हापा ला झीसं भाःत मदये धुंकाः साथै उत विधवा धाइ। तर व विधवा धाइगु छगू शब्द न्यनेगु कथं हे, न्यनेबलय् हे मनय् हे गथे गथे जुइगु जुयाः चाहिँ झी आः वयाः चाहिँ एकल महिला धइगु छगू शब्द चाहिँ चेन्ज जुयाः, हजुर। सरकारी पाखें हजुर, एकल महिला धाल लाय्‌के, थ्व एकल महिला धाल लाय्‌के छगू न्यनेबलय् अझै मजुल नि सा, विधवा धाल लाय्‌के व भाःत मदुम्ह धइगु गय् मनूतय् हे न्यनेबलय् भतिचा घाइखुसी च्वनीगु जुयाः आः चाहिँ एकल महिला धाल। एकल महिलाया पति स्थापना जूगु ला थ्व लगभग थ्व यक्व हे दये धुंकल। जिं स्वयेबलय् थ्व अले 59 अथे लगे जूगु का। झी कीर्तिपुरय् चाहिँ, झी कीर्तिपुरय् व चाहिँ, व एकल महिलाया स्थापना यानादीगु चाहिँ झी सिर्जना श्रेष्ठ, वय्कःया छेँ चाहिँ पांगाय् खः। वय्कलं चाहिँ थः एकल जुइ धुंकाः चाहिँ झी थन कीर्तिपुरय् नं एकल महिलातय्गु छगू पति चाहिँ स्थापना जुइमाः, एकल महिलातय्गु छगू संगठित जुइमाः धइगु हिसाबं चाहिँ वय्कलं चाहिँ छगू एकल महिलातय्गु छगू अफिस, छगू अफिस हे धायेमाल का, हजुर, छगू कमिटी दय्काः चाहिँ वय्कलं चाहिँ स्थापना यानादिल। अले जि चाहिँ थुके आबद्ध जुयाः चाहिँ 2064 साल, 2064 सालय् जिगु हस्बेन्ड डेथ जुल। अनं लिपा चाहिँ एकल जुल लाय्‌के छेँय् च्वनाच्वनीगु, एकल एकदम थःत मनंलाखें गयो गथे गथे जुइ जुल। अले एकल महिलाया अब उके जूसा चाहिँ झी अन ला दक्वं एकल महिला जुइ जुल। एकल महिला जुइबलय् ला उयो पति नं खँ न्यनी। दक्व थःथः मनय् खँ तइ, जुइबलय् छगू मनय् आनन्द वइ। दक्वं एकल महिला झी पासापिं अथे हे खः धइगु छगू जुइ जुइ नि। अले जि नं चाहिँ थुके एकल महिला आबद्ध जुइमाल धयाः चाहिँ वना। अले जि अन पासा सिर्जना श्रेष्ठत तया। अले जि 2064 सालं चाहिँ अन आबद्ध जुइ। हजुर। हजुर। धायेबलय् आखनय् पति चाहिँ श्रीमान मदयेक चाहिँ थौंकन्हय् 13 वर्ष धाइ, हजुर, 13 वर्ष, हजुर, हजुर। 13 वर्ष, 13 वर्ष। 2064 साल वैशाख 21 गते। हजुर, हजुर। अले धायेबलय् थन जुन न्हाचः छिसं धयादिल। हजुर। छेँय् याकःचाय् च्वनाच्वंगु जि ला थःगु जक दुःख थें जुल। हजुर। थःगु जक, हजुर, मिजं मरु थें, हजुर, जुल। तर व कमिटी, व ग्रुपय् वनीबलय्, ए, जि जक मखु धइगु छगू मनय् चाहिँ सान्त्वना दयेकेगु थाय् चाहिँ दु। हजुर, व ला एकदम हे खः का। अन वनीबलय् ला अझै थःस्यां नं भतिचा मखु ना, एकदम न्वँ हे वये मखु, नांछगू धाधासे धाये मखु, नांछगू धाधा लाये हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वइगु छु मनय् एकदम पीडा। हजुर। अय् दुःख चाहिँ झी म्ह्याय्, झी तःकेहेँत नं अन खना का जिं। अले अन वनाबलय् चाहिँ दक्वसिबय् नं पीडा वये ला खः नि धयागु थें छगू मनय् चाहिँ भतिचा मन त्यय्‌क चाहिँ दुःख, हजुर, याउ चाहिँ छगू लँपु दत धायेमाल का। हजुर, हजुर। अले झी कीर्तिपुरय्, हजुर, एकल महिला धकाः हे दर्ता जू चाहिँ गुलि तुति थें च्वं? न्हापा 2064 सालय् जि आबद्ध जुयाबलय् ला, उबलय् ला थ्व झी मच्छेगाउँयापट्टि नं, थ्व कीर्तिपुर नं छगू हे जुल। उबलय् चाहिँ लगभग 100 चानचुन हे दु का। हजुर। दु जुल। अले वय्कःपिन्त नं थन वयेत थाकुल, मखु ला, झी महिनाय् छन्हु चाहिँ नापलाये। नापलाये। हजुर। अले अन चाहिँ गुलि फु, झी एकल महिलातय्सं ला उलि आम्दानी दइ मखु, उलि ज्या यानाच्वंगु मरु, थःम्हं फु का। 10 तका, 20 तका, 50 तका, 100, गुलि फु उलि चाहिँ तयेगु महिनाय्। व तयाः चाहिँ संकलन यानाः तयेगु। अले झी थः एकल महिला झी तःकेहेँतय्त छुं खरे जूसा चाहिँ व ध्यबां चाहिँ ग्वाहालि यायेगु पनि अय् यानातयागु जुल। अले वय्कःपिन्त चाहिँ थुकी वयेत थाकूबलय्, अले वय्कःपिं छुट्टै हे छुट्टै जुयाः, अय् छुं नं खँ मखु, बांलाक हे झी खँ ल्हानाः चाहिँ वय्कःपिं उकी छुट्टै जुयाः वन। अले झी थःपिं हे थन च्वनाच्वंगु। आः थन चाहिँ अथे 50-60 जना ति दु, दर्ता जूपिं जक। हजुर। तर व स्वयां नं अप्वः हे दु झी थन। दर्ता चाहिँ मजूपिं। याये मानिपिं, हजुर, यक्व दनि का अझै। अले आखुनि बिचारं चाहिँ दर्ता चाहिँ गुलिस्यां चाहिँ मयाउ कारण चाहिँ थ्व संस्थायु, थ्व कमिटीयु बारे चाहिँ मस्यू जू कारणं मयाउ थें च्वं ला कि मखु, समाजं छुं धाइ ला, जि छम्ह थय्म्ह धकाः म्हसी धयाः मवउ थें च्वं कि आखुनि बिचारं गय् थें च्वं? एक त मस्यू नं खये फु, मखु ला, आः व झीसं गुलि नं मिस्त ला पिने वनाः उलि जुइ मखुपिं नं दयाच्वनी। आः दक्व मनूत ला, दक्व एकल महिलात न्ह्यःने वने फइ मखु। मखु ला, एक त उइ थः छेँ पारिवारिक अथे नं जुयाच्वनी। एक त हानं शिक्षायु कमी नं जुयाच्वनी। हानं गन थय् दु धइगु नं मसियाच्वंगु नं जुइ फु का। अय्जुयाः नं वय्कःपिं आबद्ध मजू नं खये फु। थुके ला यक्व हे दनि झीपिं आबद्ध जूपिं, आः ला थन आः वयाः ला झन यक्व हे दनि। एकल महिलात थन कीर्तिपुर नगरपालिका भित्र हे यक्व हे दु। उकेयु डाटा चाहिँ झीसं कायेगु चाहिँ कुतः यानाच्वनागु दु। आः खँल्हाबल्हा यायेत पासापिं मुनाः चाहिँ आः याये माल धइगु चाहिँ उखुन्हु छकः नं झी पासापिं छम्ह नाप आः थथे थथे याये माल का झी धयाः धाःगु दु। अँ ज्यू, आः झी दक्वं च्वनाः छकः सल्लाह याये धयाः धयाच्वनागु दु। हजुर। आः थुके चाहिँ झी थ्व एकल महिलायुपट्टि गय् धाःसा भत्ता बियु धाःबलय् चाहिँ मनूत वल। हजुर, हजुर। व दर्ता याकल। यात। अले वय्कः छुं नं दइ मखु धाल कि उलि न्ह्यःने वयेगु जा हे मजुल छु। हजुर, हजुर। मेन खँ हे थ्व का। कायेगु जूसा वइगु जुल, कायेगु मरु जुल कि वयेगु कुतः मयात। हजुर। धायेबलय् चाहिँ आः थ्व विधवापिन्त, यानि कि थ्व चाहिँ एकल महिलापिन्त नं भत्ता माः धकाः चाहिँ जुन चाहिँ सरकारपाखें चाहिँ जुल, धायेबलय् उकिया लागि चाहिँ आखुपिन्त महिनाय् चाहिँ गय् यानाः बियातःगु, थुके सरकारपाखें चाहिँ आखुपिन्त निरन्तर बियातःगु दु कि मरु, गय् खः चाहिँ? एकल महिलायुपट्टि आः जस्तै झीसं 70 वर्ष क्वय् च्वंपिन्त ला झीत एकल महिलातय्त न्हापा ला मब्यू। थ्व ब्यू हे 2-3 वर्ष तिनि दत ब्यू। व नं मरु। अले महिनाय् चाहिँ 2000 ब्यू यानातःगु जुल। पहिला ब्यूबलय् 500 ब्यू जुल। आः चाहिँ लिपा 2000 जुल का, मखु ला। अले लिपा उखुन्हु छकः नं थ्व लकडाउनयु चैतं लकडाउन जुल। अनं लिपा चाहिँ थ्व जुइ मखुत, हानं थ्व आः थ्व 70 वर्ष क्वय् च्वंपिन्त चाहिँ भत्ता बी मखुत, एकल महिलातय्त बी मखु धइगु खँ जुल। अय्जूबलय् अले केन्द्रीय अफिस पांगीमुडा अन दु। झी थ्व एकल महिलायु छुट्टै हे भवन दु। अन चाहिँ थ्व 77 हे जिल्लायाके चाहिँ एकल महिला ज्या यानाच्वंगु दु। 77 जिल्लाय् चाहिँ झी एकल महिलायु थ्व कमिटी थ्व स्थापना जुयाच्वंगु दु। थःथः थासं थःथः हे पहल यानाच्वंगु दु। अले उकी चाहिँ व दक्वस्यां नं खँ दल। आः थ्व झी एकल महिलातय्त चाहिँ थथे यात। थ्व 70 वर्ष क्वय् च्वंपिन्त चाहिँ आः थ्व भत्ता बी मखु धाल। मेन ला जिगु बिचारं गन तक लगे जू धाःसा, थ्व 70 वर्ष क्वय् च्वंपिन्त झन भत्ता माः थें च्वं। छाय् धाःसा उबलय् जुइबलय् ला, 70 वर्ष उबलय् जुइबलय् ला झीत ला ध्यबायुपट्टि झी मस्त ला हुर्के जुइ धुंकी नि। हजुर। झी पढाइ खँय् हरेक थासय् ला झीसं याये माःगु ला आः हे खः। मस्तय्त आखः ब्वंके माल, हरेक इमित स्यनेगु जुल, उकिया लागि ला झीसं ध्यबा ला आः हे माःगु जुल। उबलय् जुइबलय् 70 वर्ष जुइबलय् ला मस्त तःधि जुइ धुंकी, थः आफै सक्षम जुइ धुंकी। अय्जुयाः चाहिँ थ्व 70 वर्ष क्वय् चाहिँ जुन एकल महिलातय्त भत्ता बी मखु धइगु जुन सरकारं जुन पत्र वल नि, हजुर। व वबलय् चाहिँ मन चाहिँ यक्व दुःख जुल का, जिं मन ख्वल। छाय् अबलय् मयाये माः सरकारं, व ला झी झन् 70 वर्ष पुगेच्वंपिन्त ला झन् माः, उके वय्कःपिं झन् मस्त ला झिझिरी झिझिरी आखः ब्वंके माल, हरेक याये माल नि। उकेया लागि चाहिँ अले हानं झी केन्द्रीय अफिसं चाहिँ पहल यात। पहल यानाः चाहिँ आः हानं बियु, ध्यबा बियु, आः 70 वर्ष पुगे एकल महिलातय्त नं ध्यबा बियु धइगु चाहिँ हानं आः दक्वसिन जक वडां पास जुल का। ए, धायेबलय् चाहिँ उखुन्हु रोके जुयाच्वंगु जुल व झीगु सामाजिक भत्ता, सुरक्षा भत्ता चाहिँ व चाहिँ वइ जुल आः। वइ जुल, हजुर। ए, धायेबलय् चाहिँ जस थ्व एकल महिलापिनि लागि धाये आवाज, हजुर। आकलपिसा जुन तयाच्वंगु दु, व चाहिँ सरकारं न्यनाः चाहिँ आकलपिसा बीगु चाहिँ आः कुतः याइ। हजुर। अले आः जस्तै कि स्वयेगु खःसा झी छम्ह एकल महिला, हजुर। अले झी मिजंपिं, हजुर। महिला धाइ झीसं मिस्तय्त समाजं स्वयेगु नजरत चाहिँ फुक्क पाः थें च्वं। आखन न्हापा व लिपायागु पति खः त, आखनयागु पति मनंनिसें लूगु पति खः। आखन समाजं जस्तै कि मिजं मदये धुंकाः समाजं छुं दइ नि। हजुर। गुलिस्यां परिवारं हे, गुलिस्यां समाजं हे दइ। हजुर। आखन त उकिया विषयलय् गय् लगे जू, उकिया छु पाः थें च्वं, आखन चाहिँ। हजुर, छितः यक्व यक्व सुभाय् दु। यक्व हे पाः का। थ्व एकल महिला जुइ धुंकाः व न्हापा झी एकल महिला न्ह्यः, हस्बेन्ड मदयेगु न्ह्यः, दुबलय् न्ह्यः व आः लिपा मदये धुंकाः यो समाजया नजर चाहिँ यक्व हे पाः का। जिगु थःम्हं थः अनुभव यानागु गय् धाःसा एक त थःगु परिवार, थः दाजुकिजापिन्सं स्वयेगु नजर पाः। हजुर। गय् धाःसा एकल महिला जुल हरेक थासय् मनूत छुं पुजा हे यानाच्वंसां न्ह्यागु ज्याझ्वः याःसां नं झी शुभ कार्य धाइ नि। व याःसां नं झीपिं ठ्याक्क थ्यन लाय्के एकदम सोचाइ हे फरक छु। हजुर। वय्कःपिनि फरक। बिसाइ जुइ, बिसाइ जुइ। ए, छ थथे वये मते, थथे याये मते, छगू ला थथे जुइ धइगु छगू दु नि, वय्कःपिनिगु नजर हे पाः। अले उलि जक नं मखु छु, झी थ्व एकल महिला जुइ धुन लाय्के हरेक लं फी लासिं हे। थःगु ह्याउँगु आः झी ला ह्याउँगु लं फी, ह्याउँगु लं तक फी तक मनूतय् सोचाइ फरक थन। ए, थ्व एकल महिला जुइ धुंकल छं थ्व लं फिना जुल धाइ। मनूतय् सोचाइ नि। हजुर। अयो, अयो तक मनूतय्सं धाः छु। जितः थः आफै हे धाः। जितः आः थःम्हं भोगे यानागु पति जिं खँ चाहिँ थन तयाच्वनागु दु। अय् थ्व झी थ्व भतिचा झी थ्व ला काठमाडौं एरिया खः नि। थ्व थासय् ला थ्व विकसित जू थासय्, शहरी एरिया ला थ्व पति छगू मनूतय् संकुचित माना एकदम कन्जर्भेटिभ माइन्ड दु धाःसा झी ला झन् थ्व नेपालय् ला अविकसित थाय्, रिमोट एरिया ला मनूतय् गु जक जुइ धइगु का थ्व एकल महिलातय् छगू सोचे याःगु धारणा गथे जुइ। व हे खः, झीथाय् थन एकदम थ्व एकल महिलाया पति ला थुलि तक दु कि झी सगुन बी धाइ नि, झी थ्व स्वकं बी, स्वकं बी। स्वकं बीके नं एकल महिला जुइ धुंकल लाय्के, भाःत मदये धुंकल लाय् छं बी मज्यू धाइ, अयो तक नं मनूतय् धाइ, अझ धाःगु दु का। धाःबलय् पुन्हिया वसः पुन्हिया चाहिँ कयाः, हजुर। ज्या याःगु हरेक क्षेत्रय् का छुं मनूत प्याहां वनेत सःसा, प्याहां वने सःसा, ए, छ न्ह्यःने वये मते, बिसाइ जु धाइ, झी, अझ बिसाइ जु धाइ नि। हजुर, हजुर। अयो झी न्ह्यःने वये मते धाइ। व ला, व धइगु चिज ला, झी हे ला थःम्हं चाहे यानाः ला जुइ मखु नि। हजुर। सुं नं थः परिवार, थः हस्बेन्ड मदये धइगु ला थःम्हं चाहे यानाः ला जुइ मखु। मला, छगू रोगं नं जुइ फु, हरेक असिं जुयाः नं जुइ फु नि। तर व मनूतय् हे छाय् छु सोचे याइ मखु धाःसा, कन्हय् व दिं जितः नं वइ धइगु चाहिँ मनूतय् सोचे मयाः का। हजुर। एकदम स्वयेगु दृष्टिकोण ला एकदमै फरक दु का, थ्व एकल महिला जुइ धुंकाः चाहिँ। हजुर। आशिष मकन धयादिल कि जस्तै कि व दिं चाहिँ अनपिन्त या त जितः नं न्ह्याम्हेसित नं जुइ हे फुगु खः। हजुर। तर अप्वःस्यां धइगु खँ छु ले धायेबलय् मिस्तय् शत्रु मिस्तय् हे खः धयाः नं धाइ धायेबलय् अप्वः थ्व सोच चाहिँ मिजंपिन्सं तःगु खना थें च्वं कि मिस्तय्सं हे आखन्त धाःगु खना थें च्वं। थुकी ला प्रायः जसो झीसं आः झीसं यक्व खनाच्वनागु हे झी दक्व मुनिगु हे तःकेहेँ मिस्त हे जुयाच्वनी। मखु ला, हजुर। मिजंतय् ला अयो खँ ल्हायेगु धइगु ला कमै जुइ का, बिरलै जुइ का, इपिं मुनाः खँ ल्हानाच्वनीगु अयो धइगु झीसं खय्त ला मिजंतय्सं नं धाइ, तर मिस्तय्के तुलनाय्के चाहिँ मिजंत कम हे जुइ। तर जिगु अनुभवय् चाहिँ जिं चाहिँ अन चाहिँ झी मिस्त तःकेहेँतय्सं हे धाःगु दु का जितः चाहिँ। हजुर, हजुर। अले जस्तै कि थौं सिबें 13 वर्ष न्ह्यः, हजुर। 13 दँ न्ह्यः छिसं चाहिँ थज्याःगु दुःखद घटना चाहिँ छितः जुल। हजुर। अले व समयलय् व थासय् नं पिहां वया। हजुर। थःगु मन सान्त्वनाया लागि चाहिँ आखनं गज्याःगु पहल याना, गन गन तक वना, थौं थ्व थासय् तक थ्यंगु थें आखन। छितः यक्व यक्व सुभाय् दु। जि थ्व स्वयां न्ह्यः ला एकल महिला ला मखुत, जि छेँय् जुल, मला। जि एक हस्बेन्ड दःसां नं पनि जि छगू टिचिङ हे यानाच्वनागु खः उबलय् नं। हजुर। शिक्षण पेसा हे खः। अले उबलय् जुइबलय् चाहिँ आः छेँय् चाहिँ झी हे सकलें परिवार, आः बाः दु, मला, हस्बेन्ड दु, दक्वं दुबलय् ला थःम्हं उलि स्वये म्वाल नि, हरेक छेँय् व्यावहारिक जुल, हरेक थासय् झीसं स्वये म्वाःगु जुल। झीपिं वन, वल, छेँय् छु छु खः, मस्तय्त ज्वरय् जिलय् यानाः नकल, मला, अय् जक यानाच्वनागु जुल। अले थ्व 2064 सालया वैशाख 21 गते जिगु हस्बेन्ड डेथ जुल। उबलंनिसें ला, अले आः दक्वं थःम्हं हे स्वये माल। हजुर। परिवारय् दु मरु दक्वं थःम्हं हे स्वये माल। अले मचा नं चिरि हे जुल, जिगु काय् नं चिरि जुल। आः मेन ला उइत गय् यानाः शिक्षा बियु, मला, उइत आखः गय् यानाः ब्वंकेगु, उइत थःम्हं ब्वलंकेत गय् यानाः यायेगु धइगु हिसाबं ला, आः जिं ला थःगु ला छु यानाः जिं ला याये ला माल। संघर्ष याये माल। संघर्ष याये माल। अथे खः, अले जि एकल महिला आबद्ध जुया, अनं लिपा आः वना जि टिचिङ ला याना हे च्वनागु जुल। अनं लिपा चाहिँ जि उबलय् चाहिँ पाटनय् जि यलय् ब्वंकाच्वनागु जुल। अनं लिपा जि थन हे लिपा हे आः तापाक वनेत जितः थाहां थाकुल धकाः थन हे स्कुलय् जि आखः ब्वंका, अनं 10 वर्ष अन आखः ब्वंका। अले जिगु बाबुइत चाहिँ जिं दाराहिल मेमोरियल स्कुलय् तया। व स्कुलयात नं जिगु यक्व यक्व हे छगू सुभाय् दु। छाय्धाःसा वय्कलं व स्कुलं चाहिँ जितः यक्व हे ग्वाहालि बिल। धायेमाल बाबुइत चाहिँ फ्री सिपं जिं ब्वंके दत। हजुर। अन ब्वंके दुबलय् चाहिँ जितः छगू ला ग्वाहालि जुल नि। हजुर, हजुर। मला जिं अन ध्यबा पुले म्वाल, महिना फिस पुले म्वाल, अन ला दक्व फ्री यानाबिल छु जितः। मचाइत नकेगु नासें, ड्रेस, किताब दक्वं फ्री यानाबिल। दुबलय् 10 वर्ष तक ला जितः ला भतिचा ग्वाहालि जुल नि, उइत ला थन छेँय् जिं नकूसा जक गाल। अन पुले नं पुले माःगु खः दक्वं। व आः चाहिँ बीआइटी ब्वनाच्वंगु दु। आः चाहिँ एकदम द चाहिँ खुसी लगे जू का। काय्‌नं प्रगति यानाच्वंगु दु, पालाच्वंगु दु, दक्व दुःख बुझे जू। आः चाहिँ, हजुर। काय्‌ले चाहिँ व दिनय् आखनय् चाःम्ह धाःसा, हीम्ह धाःसा, काय्‌या लागि धयाः यानागु संघर्ष चाहिँ थौं पूरा जू धइगु पति आखन मनय् लगे जू। हजुर, एकदम हे। हजुर, हजुर। अले आः चाहिँ आखनं बिरबाईजु छिगु पाखें चाहिँ छपु झीसं चाहिँ थन चाहिँ म्ये न्यने नं ई जूगु दु। छिसं चाहिँ उखुन्हु नकतिनि हे रेकर्ड जू धइगु जिं न्यना, व हे जू कारणं चाहिँ छिगु उखुन्हु रेकर्डिङ जूगु पति म्ये छपु थौं झी न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त न्यंकादी ला? हजुर, सुभाय् दु। जि उखुन्हु चाहिँ नि, अरे, 15-16 दिन चाहिँ दत, छगू नेपाली म्ये, स्वागत म्ये, व चाहिँ जि याकःसिगु जक मखु कि, जि पासापिनिगु समूहया म्ये खः, व छगू जिं न्यंकादी का। हजुर। स्वागत गर्छौँ स्याताको फूल चढाई, सत्कार गर्छौँ मायाले प्यारा सबैलाई। स्वागत गर्छौँ स्याताको फूल चढाई, सत्कार गर्छौँ मायाले प्यारा सबैलाई। अगाडि बढ्नु छ यो देशको लागि, हरेस नखानु कहिले जीवनमा साथी। अगाडि बढ्नु छ यो देशको लागि, हरेस नखानु कहिले जीवनमा साथी। हजुर, सुभाय् दु छितः। नकतिनि छिगु रेकर्डिङ जूगु थ्व नेपाली भाषां हालातःगु म्ये नं छिसं न्यंकादिल। छिनाप यक्व खँ ल्हायेगु नं इच्छा नं दु। छिसं यक्व महिला समूहतय्‌के नं आबद्ध जुयाः नं छिसं थ्व संघर्षया ज्या यानादीगु नं जिं न्यना। ला, अय्‌जुयाः चाहिँ थौंया झीसं ज्याझ्वलय् चाहिँ खँल्हाबल्हा यायां यायां झी ई नं क्वचायेत्यंगु जूगु कारणं जिं छितः न्यने मफुगु खँ अले छितः धाये मास्ति वःगु छुं ल्यं पुलं खँ दःसा धयादिसँ। हजुर, सुभाय् दु छितः। जिं न्हाचः धाये नं ल्वःमंपति, जि चाहिँ आः थ्व यक्व मदुनि, थ्व हे वर्षय् चाहिँ जि छगू एन्टरप्रेनर्स लायन्स क्लबय् नं छगू आबद्ध जुयाच्वनागु दु। अन न्हापा ला जि जेसिआइके नं मेम्बर खः। अन जि थ्व, आः थ्व जि समूह, जि थन जि टोलय् समूह, महिला समूह धाइ नि। उके नं 2064 सालय् जि वय् हस्बेन्ड मन्त, अनं लिपा चाहिँ जि 65 सालय् चाहिँ थन उबलय् चाहिँ थ्व भासिंगलय् चाहिँ छगू समूह धइगु हे मदु का। उबलय् चाहिँ जि दक्वस्यां पहिला भासिंगल प्रगतिशील महिला समूह धयाः चाहिँ जि छगू समूह स्थापना यानागु दु। व स्थापना यानाबलय् नं उकिया नं छगू छुट्टै हे कहानी दु का। हजुर। व स्थापना यानाबलय् नं जिगु खास चाहिँ छु विचारं जिं स्थापना यानागु धाःसा, उबलय् चाहिँ जिगु हस्बेन्ड बिरामीबलय् झीसं चाहिँ एकदम खर्च माल। जिगु अझै ब्रेन ट्युमर जू वय्‌कःयात, अले उबलय् चाहिँ हस्पिटलय् यक्व ध्यबा माल। सो, अले माःबलय् चाहिँ झीसं 5-6 हजार सुइके त्याकाये माःसां नं मफु, बी मफु, झीत विश्वास मरु जुल। अय्‌जूगुलिं अले लिपा चाहिँ जिं आः छगू समूह स्थापना याये माल। अन अय्‌बलय् चाहिँ केही भन्दा 5-10 हजार, 15-20 हजार ला झीत कायेत ला सजिलो जुइ नि सा। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ थ्व याये माल, थ्व समूह चाहिँ दय्‌के माल धइगु चाहपं चाहिँ जिं थन दक्व प्रत्येक छेँय् छेँय् वना। झी मांपिन्त जुल, भाउजूपिं जुल, मखु ला, दक्वसितं नं चाहिँ झी थौं चाहिँ थ्व मुनेगु नि धयाः चाहिँ जिं थन झी चोकय् थन अन सःता दक्वसितं नं छाय् छाय् धाल का, बान्थी 5 बजे झी थथे मुनेगु, छकः सकलें झासँ ले अन धकाः धया। अले ज्यू धकाः धाल, आः छु याये धकाः धाल का, झी थथे यानाः समूह दय्‌केगु। अले उके चाहिँ पहिला सुरु चाहिँ झी 100 ध्यबा, 100 ध्यबा झीसं याना। यानाबलय् अले 44म्ह 45म्ह दु का। याना, अले लिपा बिस्तारै बिस्तारै 1 वर्ष दत। 100 100 याना, अले लिपा हानं का मजिल, आः थुइत 250 याये माल धाल। 250 याना, अन वया, 250 नं मजिल, आः 300 याये धाल। अन जुजुं जुजुं आः वया चाहिँ झीसं 500 यानाच्वना। 500, 500 यानाच्वना। आः थ्व समूह नं चाहिँ झीसं 2-3 लाख बीत तक झीसं फु का। हजुर। आः 2-3 लाख ला सुं झी तःकेहेँ तय्‌केहेँ सुं चिं ज्याझ्वः याये माःसां नं 2-3 लाख ला उइत केही ला सहयोग जुल नि। हजुर। व चाहिँ झीसं यानाच्वनागु दु का। हजुर। अले थ्व, व जुल, अले थ्व झीसं आः चाहिँ झी हानं लायन्स क्लब, एन्टरप्रेनर्स लायन्स क्लबय् नं, हजुर। आः चाहिँ आबद्ध जुयाच्वनागु दु। व लायन्स क्लब ला थ्व इन्टरनेसनल क्लब जुल, मखु ला। व क्लबं नं झीसं थाय् थासय् वना, जस्तै उखुन्हु चाहिँ झीसं अन मातातीर्थय् वना, झी मांपिं, बुढीपिं मांपिन्त वना, आः थ्व कोरोना जूबलय् ला एकदम थाकुयाच्वन वय्‌कःपिन्त। एक त चाहिँ थ्व भतिचा सां झीसं यक्व, वय्‌कःपिन्त चाहिँ तरकारी जुल, झीसं त जाकि, झी खाद्यान्न सामानत, व चाहिँ वितरण याना। अन लिपा वया चाहिँ झीसं अन थ्व चापागांके नं, व छगू वृद्धाश्रम दु जुल। वय्‌कःपिन्त अन वना नं झीसं ग्वाहालि याना। उखुन्हु चाहिँ हानं थन झी काठमाडौं आउट अफ भ्याली, सिन्धुली चाहिँ अन वना मस्तय्‌त ब्याग बिया, स्टेसनरी सामानत, अयो बिया चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ ग्वाहालि याना। हजुर, धायेबलय् चाहिँ समाज सेवालय् नं आत्मा चाहिँ लगे जुयाच्वनागु। हजुर। थौं जुन मनय् पति व्यथा, हजुर। हमेसा खँपति समाजय् खँपति खँयात चाहिँ आखिर चाहिँ समाज सेवा यानासां नं थ्व मन हल्का याना चाहिँ च्वनाच्वंगु दु। हजुर। हजुर। बिरुवा चाहिँ छिनाप खँ ल्हायेगु यक्व इच्छा नं दु खला, तर झीत चाहिँ थौं इलं भतिचा मब्यू जूगु कारणं इलं हाकनं झीत थ्व चाहिँ चूलाकल धायेमाल। लिपा लिपा हाकनं झीसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ, थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। हजुर, छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व झी मिसा थ्व 106.6 मेगाहर्ट्ज थ्व आखनं चाहिँ थ्व थौ जिगु पति मनय् खँ चाहिँ आखनं न्यनादिल। थ्व खँ चाहिँ दक्व स्यू नं आः थ्व झी ला मिडिया, वय्‌कःपिन्सं नं न्यनादी धइगु छगू भरोसा कयाच्वना। अले झी मिस्त जक छेँय् जक झी ज्या याना जक च्वनेगु मखु कि, झी छेँय् दुने जक च्वनाच्वनेगु मखु कि, पिने वनाः नं छुं याये फइ। धयो चाहिँ जिगु मन तुनाच्वना, या झीपिं न्ह्याबलें नं पिने जक च्वनाच्वनेगु मखु, पिने नं वनाः छुं समाज सेवा याये ज्या चाहिँ समाजं साथ बिल धाःसा झी ज्या न्ह्यागु याये फइ धयो चाहिँ जिं चाहिँ दक्वसित नं कना धयाच्वना दु। हजुर, हजुर। छितः यक्व यक्व सुभाय् दु, छिगु मू ई छितः बियादिल। हजुर। थ्व समयलय् नं थःगु नुगः खँ प्वंकाः पक्का नं झी न्यनामि भाजु मय्जुपिन्सं छिगु खँयात चाहिँ मनय् कयादिल जुइ धइगु छिसं नं खुलासा नं कयाच्वना। छिनाप थौं बाय्गु जुइ, छितः यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, सुभाय्। न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज अनलाइनपाखें न्यनाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। थौंया ज्याझ्वःपाखें जितः बाय्गु उजं बियादिसँ। थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ज्याकुथिपाखें ग्वाहालि यानाच्वनादीम्ह पासा सरानायात नं सुभाय् देछासें जि अनितायात नं छिकपिनि न्ह्यःनेसं बाय्गु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।